तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं आप मन के भाई, आप मन के लइका नितेश कॉमेडियन। अउ हमर पिक्चर गुइयां के इंतजार तो सब झन करत हो, लेकिन ये कहाँ-कहाँ लगही, एला मैं आप मन ला बतात हूँ। तो संगवारी हो, ये लगही बसना के सिटी सिनेमा म, अउ भाठागांव के श्री महल टाकीज म, अउ शिवरीनारायण के तक्ष मल्टीप्लेक्स म, अउ बिर्रा के आप सिनेमा म, अउ दल्लीराजहरा जिहाँ हमन शूटिंग करे हन, वहाँ के माथुर सिनेमा म, अउ बिलासपुर के सिटी 36 अउ पीवीआर मल्टीप्लेक्स दोनों म लगही, अउ कसडोल वहाँ के बालाजी सिनेमा म लगही। तो संगवारी हो, आप मन आहू अउ पिक्चर ला आशीर्वाद देहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आगे ये बताही। जय जोहार संगवारी, तो मोर नाम हिमा शुक्ला और अवैया 8 दिसंबर को हमर पिक्चर लगत हे, जेकर नाम हे गुइयां। और तो रायपुर में लगत हे प्रभात टॉकीज में, एफएनएक्स भनपुरी में, मिराज सिनेमा में, कलर्स मॉल में, पीवीआर पंडरी में, आइनॉक्स में लगत हे और भिलाई में लगत हे चंद्रा मौर्या टॉकीज में, पीवीआर मल्टीप्लेक्स में और मुक्ता A2 talkies में। धमतरी में लगत हे देशी टॉकीज में और दुर्ग में लगत हे अप्सरा और के सेरसेरा टॉकीज में। तो आप ला सब्बो जगह जाना है, जो भी आप मन के नजदीक पड़ी, आप ला जाना है और हमर पिक्चर ला देखना है और अपन मया दुलार आशीर्वाद ला हमर भर भर के देना है। और संगवारी, बाकी टॉकीज के लिस्ट ना ए हा बताई। खतरा ठंडा ही नहीं पोरती। अरे मोला कहाथस का? हाँ जी, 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 बिल्कुल। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, 8 दिसंबर का आवत हे हमर फिल्म गुइयां, जो बने हाबे एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले। तो संगवारी, आप सबो झन ला बताना चाहूँ, बहुत खुशी होत हे कि बहुत झन पूछत रहिस कि फिल्म कहाँ-कहाँ लगत हे करके। तो आप मन के बीच में अब टाकीज लिस्ट जारी हो गए हे। तो आप सबो झन ला बताना चाहूँ कि कांकेर में लगत हे सिनेवर्ल्ड मल्टीप्लेक्स में, बालोद में लगत हे विनय टॉकीज में, जांजगीर में लगत हे मेट्रो सिनेमा में, अउ चांपा में लगत हे मुकुंद मल्टीप्लेक्स, पद्मनी सिनेप्लेक्स में। अउ संगवारी हो, खरसिया में लगत हे दो जगह, पीहू मल्टीप्लेक्स में अउ जेके मल्टीप्लेक्स में। अउ कोरबा में लगत हे तीन जगह, निहारिका टॉकीज, चित्रा टॉकीज, सिनेमूड मल्टीप्लेक्स में। पिथौरा में लगत हे गरिमा टॉकीज में। तो संगवारी, आप सब्बो झन ला झारा झारा नेवता हवे, आप सब्बो झन आहू अउ फिल्म के आनंद उठाहू। अउ पूरा अपन घर परिवार, लइका पिचका, जठना पीढ़ा सब ला धर के आहू, आप सब्बो झन ला झारा झारा नेवता हे। अगोरा हे आप सब्बो झन आहू, त हम भी आबो अउ आपके साथ में पिक्चर देखबो। अउ संगवारी हो, कहाँ कहाँ अउ लगत हे जानना हे, तो बाकी ला हमर भांटो बताही। अरे भाई, हीरो वास्ते कुछ भी बोल रहे, चल, बाकी मोला बता नहीं। हाँ, त संगवारी हो, स्वागत वंदन हे, अभिनंदन हे आप सबो झन के। आप भारी से भारी संख्या में आओ ये फिल्म ला देखे बर। लिस्ट तो आप मन ला बताइस ही हे, नान नान छोटे छोटे लोग बाग मन ह, त पारी हे लिस्ट बताए के मोर। त आवत हे कवर्धा में माँ भुवनेश्वरी अउ स्वरा एंटरटेनमेंट में, अउ ओकर बाद हे भाटापारा में सिटी प्लेक्स, अउ रायगढ़ में हे राम निवास talkies, RK multiplex, grand mall, Sarangarh के सिटी सिनेमा अउ बागबाहरा के सिटी सिनेमा में। त निवेदन हे, देखे बर झन भुलाहू, आहू जरूर। जय जोहार, जय छत्तीसगढ़, अपन मया बरसाहू जरूर। ये भेड़ बकरी मन ल लेके आए रुद्रा के शिकार करे बर। रुद्रा कोई बहुत बड़े भौकाल नो हे। कुकुर मन के घेरा में घेराए, शेर के खाल में गीदड़ हरे गीदड़।